जोहार, सादरी रेडियो में स्वागत। सादरी रेडियो सुनना जरूरी है। आज मैं गोटेक बहुत गरम सब्जेक्ट, बहुत बढ़िया विषय में रौरे मन से बात करे का हो। सादरी रेडियो आइज रौरे मन के बताई लव स्टोरी केर जगह, लव स्टोरी केर जगह। गेलक 3 दिन 3 रात से मैं एक ठो हॉस्पिटल में आहो और हॉस्पिटल में आहो तो कुछ बात सुन के मोके बहुत अच्छा लगलक, सेके मैं रौरे के बताबो। और उ विषय गोठे के I love you, I love you केर जगह। ज़्यादातर आदमी I love you कहाँ कहाँ कही होइन। I love you केर शायद बगरा इजहार पार्क में होल, पार्क में होल। एखन हालांकि लॉकडाउन के पछे पार्क और बगरा भीड़ होथे। पिकनिक सीजन में तो भयानक भीड़ होथे और 2021 के वैलेंटाइंस डे फरवरी 14 तो के जान बहुते गरम रही। जवान जवानीन छोड़ा छोड़ी I love you कहेन। I love you कहले हैं कातिर कातिर लग जाए। पार्क जाबे, कौन बाटे देखबे, ए यो सब बाटे I love you चलत रहेल, सब बाटे रोमांस चलत रहेल, रोमांस चलत रहेल। I love you के रूपरे तो के जाने काय ठू रूप आहे। के तो गीत गावेल, के तो I love you कहेल, के तो लुगा किन के देल, के तो का नी का किन के देल। कतेक सुंदर सुंदर चीज मन देवा लेवा होइन I love you में और I love you चलते रहेल। और के मन I love you करे नहीं पारेन, से मन तो हिसंगा भी होइन। और हमेशा के लेखेन पार्क गोट I love you कर जगह है के ई लगिन कि बगरा से बगरा I love you ओहे पार्क, ओहे पोरामचा, ओहे गाछ, ओहे बगान, ओहे नदी किनारे I love you कहा कही होइन। लेकिन I love you के बेस्ट जगह मोके मिल गेलक और ई बेस्ट जगह मिले में मोर 3 दिन जौन हॉस्पिटल में आओ, हुआ के नाना रकम सीन मोके देखे के मिललक। हॉस्पिटल है गोटे ऐसन जगह जहाँ की पूरा जनाए जायल के I love you करा थे। आयो के बेटा I love you करा थे, बेटा के आयो I love you करा थे, भाई के भाई I love you करा थे, बड़की गुतनी के छोटकी गुतनी I love you करा थे, साइस बुढ़िया के पुतो गोट I love you कहा थे। पड़ोसी मन जे मन संगे बैठेन, खाएन पिएन, काम उदाम करेन, से मान भी कहियो कहियो I love you कहा था। हॉस्पिटल में है पता चल जायल के सच्चे I love you करा थे, कतेक मना I love you करा थे। हुआ तो I love you के थर्मोमीटर नापाए जायल। एखान तो सब मास्क लगाए रहेन। मैं मास्क लगाए रहो और सुनात रहो दरछोछरा दुईठू नर्स मन सुना गुठियात रहें। वो नर्स दीदी मन खा गुठिया से के तो सुन के मैं फे ले हंस देलो। सादरिया में गुठियात रहें। वो गोटेक नर्स गोट कहल निही गे, उ गोट बेटी हर रही निहले ओते के ससुरा तक की पुतो हर कोनो रहता खोले। कहल पर भाग। और गोटे गोट कहल मैं पूछो पुतुए हर के। बाबा रे, शुरू वाला नर्स दीदी के तो यकीन है नहीं होत रहे कि पुतो हर सही सर के I love you करी। गोटेक भाई जतेक बेरा बीमार हो जायल, चाहे एक्सीडेंट हो के अस्पताल में भर्ती हो जायल, कुछ कुछ भाई मन है मन दूर भाग then. का कर हॉस्पिटल गेले I love you कहे के लगी और I love you तो हॉस्पिटल में अलग रूप होल, पैसा खर्चा करे के पड़ेल। हरासमारा छत्तीसगढ़ बॉर्डर, हुआ से गोटेक भाई गोट फोन करत रहे। सेखोदार छोछरा सुन लो। ऊ कहेल, मास्टर, मोरो भाग के तो बांधा ले जा, हमके एखन पैसा दरकार रहे, हमें हॉस्पिटल में आई। एहे तो है के भाई भाई के I love you. भाई गोट तो जे एक्सीडेंट होलक से गोट अपन जमीन के बांधा करलक, लेकिन दूसरा भाई गोट भी एक ठो मास्टर के रिक्वेस्ट करेल जे मोरो जमीन के बांधा ले जा और हमके कुछ पैसा दे दे, हमें छूट दे। पति पत्नी में भी I love you देखे के भेटायल है हॉस्पिटल में। के कतेक जातना थे, के सरपा थे, के सच में I love you कहा थे। पार्क में कहाल हुआ I love you वो तो इसने गोटे गोइठ रहेल, लेकिन हॉस्पिटल में जतेक बेरा तकलीफ बेरा I love you बताए बहुत बड़ बात है। के मोके तो सच्चे इसे लगेल। I love you अगर रौरे के देखे का है तो हॉस्पिटल आओ आप। सेकर लगिन हॉस्पिटल है गोटे इसेन जगह जहाँ पता चलेल जे के कतेक प्यार करेल, केकर लगिन के हर कतेक सैक्रिफाइस करेल, भले टाइम केर, भले प्रार्थना केर, भले पैसा केर। इहे हॉस्पिटल है कहेल बहुत कुछ बताएल। पार्क केर I love you तो के जाने, ऊपरे ऊपरे चमड़ा केर I love you रहेल, लेकिन हॉस्पिटल केर I love you देखा थो मोय। एक झन अब्बा अपन आयो हर जेहर 85 इयर्स, 85 साल के से कर लगिन बैठे। वो कहा थे, शायद नहीं कहा थे, लेकिन भावना जाथे I love you. गोतनी लगिन गोतनी ओगरा थे। हमें साधारण तो का जानील, गोतनी गोतनी में लाड़ेन, जुदा हुएन, लेकिन इठिन हॉस्पिटल में हमें देखे पारा थी गोटेक गोतनी गोट आउ गोतनी के I love you कहा थे, आवा थे, ओकर गोड़ हर के मालिश कर देथे, पीठ हर के संवेर देथे, खोसा हर के खोइस देथे। बब्बा, ई सच में I love you है के? पार्क के I love you मोके एक एक बेर डाउट लगेल, मगर हॉस्पिटल में जेमान एक दूसरा के I love you बतात हैं, सच्चे के I love you मोके लगेल। और ये I love you बढ़ोक, बहुत बढ़ोक। हमारे समाज में I love you बढ़ोक। हॉस्पिटल में एक दूसरा के I love you कहा, सामने वाला जरूरत वाला के हमें सब बेरा मदद कराप, जेके प्यार करील सेकार हमें दिल से सेवा कराप और ये I love you कर फैलाओ। हमरे केबिन नंबर 7 में आई, लेकिन केबिन नंबर 8 के कहानी बताबो। आइज भी रौरे देखे पर आप हुआ गोटेक जनाना आहे, उगोट उ अपन प्यार के बोला थे, उकर I love you के बोला थे। रैत गोटा गरजेल, "ए बबलू, ए बबलू, तुई आ, पळे या, आसी जाबो, आए जा बेटा बबलू, आए जा" कहेल। और बबलू प्यार हर लंदन में है, भेज दे है दुई ठो बढ़िया बढ़िया अटेंडेंट नर्स, उमन सेवा करत हैं और वो बुढ़िया गोट अपन I love you हर के बोला थे। का गोट ठीक है के का गोट ठीक ना लगे, मैं कहे वाला ना लगो, लेकिन इतने जानो, I love you कर जगह, सच में I love you कर जगह तो हॉस्पिटल है, मैं आज तक देख लो। धन्यवाद। सादरी रेडियो सुनना जरूरी है और ये I love you कर मैसेज सब सादरी आदमी ठिन पहुँचे के चाहिए। ई मैसेज, ई रेडियो के जरूर रौरे फॉरवर्ड करब और रायगढ़, छत्तीसगढ़, झारखंड, बिहार, सिलीगुड़ी, आसाम, उड़ीसा, राउरकेला सब ठिन पहुँचे के चाहिए। I love you कर वार्ता तो जरूर पहुँचे के चाहिए। Thank you.